पाठ 18 आजी। ह्या पाठांत ई अक्षरांक लावन कशी वाचप ते आमी पयली शिकचे पडटले। तर आमी आयज अक्षरांक ई लावन कशी बरोवप ते पयली पळोवया। ज ताजे फाटल्यान एक आडी आणि टोपी। आता हे बरयताना कशें बरोवप? ज अक्षरा फाटल्यान आडी आणि टोपी आणि शिरोरेश। ल आडी आणि टोपी आणि शिरोरेश। ली वाचतना दीर्घच वाचचे, मातशे ओडून वाचचे। श आडी म्हटल्यार कानो आणि टोपी। शी र आडी टोपी आणि शिरोरेषा। री ज कानो आणि टोपी। जी न कानो टोपी आणि शिरोरेश। नी च कानो टोपी आणि शिरोरेश। ची आता पाठांत आयिल्ली नवी उतरां वाचूया। आ य ली आयली। क शी कशी। ब री बरी। आ जी आजी। न ली नली। शा ली शाली। मा री मारी। क स ली कसली। की रा ची किराची। वा गा ची वागाची। रा जा ची राजाची। आता ह्या चित्रांत तुमकां आजी भुरग्यांक काणी सांगतना दिसता। आता ह्या चित्रांत कोण कोण आसात ते आमी पयली पळोवया। ही आजी, हे शाली, हे नली आणि हे मारी। आता शाली कितें म्हणटा ते पळोवया। आजी आजी आयज कसली काणी। नली आयक। शाली आयक। मारी आयक। त्या तिगांयकूय आजी काणी सांगता। कसली काणी सांगता? राजाची। आनी एक काणी सांगता। कसली काणी? वागाची। आनी एक काणी सांगता। काणी किराची। आता काणी कशी असता? काणी कशी? काणी बरी। आता काणी सांगपी आमची आजी कशी? कशी असता आजी? आमची आजी बरी। भुरग्यांनो, हो पाठ वाचात आणि हातूंतली नवी अक्षरां शिकात।